हेरा परख। होळी सोळी जा थी, उठै था सन्नाटा जाणू नै गोळी जा थी। ओए उस गोरी का भेद बता दे जिसका रंग कुछ श्याम था, बैंगणी सलवार जिसका कमीज भी मुलाम था। तेरे तै बतलावै थी के इतना गहरा काम था, किसकी थी वा जाई ब्याही, उस गोरी का के नाम? ओए तेरे कान में बतलागी, ओए तेरे कान में बतला के तेरी भर भर कौली जा थी। ओए बैंगणी सलवार आळी, मेरे भाई जी की राणी सै। और बोल चाल न्यारी प्यारी, कोयल कैसी बाणी सै। बैंगणी सलवार आळी, भाई जी की राणी सै। बोल चाल न्यारी प्यारी, कोयल कैसी बाणी सै। ओए वा थी म्हारे बामण की छोरी, पटका पकड़े थी जो तेरा, फेर पर खोल के नै लेगी थी वा मोड़ सेरा। वा मांगै थी मोरअसर थी, तू बोल्या मैं कोन्या ले रहा, फेर भीतर नै चले गए, आगे का मन्नै कुछ ना बेरा। ओए बीसिया संदेशे ले रहा, बीसिया संदेशे ले रहा, के या ए राम कहाणी सै। बोल चाल न्यारी प्यारी, कोयल कैसी बाणी सै। अरे उस गोरी का भेद बता दे, न्यू नै तै जो आई थी, रेशमी दुपट्टा जिसमें रेशम की चोलाई थी। मैं शर्माता बोल्या कोन्या, बीसियां लुगाई थी। उठ के ने चाल पड़ा मेरे पाछे ते लखाई जी। ओए बाल खंदे और जूती मरगी, बाल खंदे। कोए साडी भोली जाती। मंदरी गांव के रहने वाले मनो। ओए जिसका रंग कुछ, जिसका रंग कुछ श्याम था, मेरे मामा के तो आरी सै, मामा की बेटी सूर कौर बहुत घणी प्यारी सै। आशिकां के काटण खातर घात की कटारी सै, जोबन में भरपूर हूर या है बात न्यारी सै। ओ चम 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 चमके लागे, चमके लागे, मीठी बोली पानी सै। बोले चाल प्यारी प्यारी कोयल कैसी वाणी सै। हमारी ये दूसर कैसे धराई? ये विजयपाल। अरे उस गोरी का भेद बता दे जिसका जम्फर लाल था, लाल था दुपट्टा जिसके हाथ में रुमाल था। इशारा तै बात करे थी, मैं देख के निहाल था। चेहरा था सुडौल गोल, बोल पे कमाल था। ओए बीरा में के लाडुआं की न्यू भर भर झोली जाती उठे था। ओए बोल कहने, बोल कहने देख लिए फूल से धड़े सैं पिया दोनों के गजब असारे बाज सैं, धड़े सैं पिया ढूंग्यां ऊपर चोटी काली नाग सैं, चढ़े सैं पिया मुर्गा इसी चाल चालती झोल सी पड़े सैं पिया, वो तो दूसर धर के आरी सैं, के आरी सैं, और अक्लमंद घणी स्याणी सैं। बोल चाल प्यारी प्यारी, बोल के दीवानी सैं। ये रागनी पंडित मांगेराम जी की है। पंडित मांगेराम मंजरी गांव के वीरेंद्र सिंह जी सौ लख्मीचंद के सांग के बड़े आशिक थे। जित होते उड़े उन दिनों लारी ले रहे थे, टैक्सी होया करती लीले लीले मुंह की। उड़े जाथा में ते सत्संग से शौक हुआ, कुछ रागनी भी याद होगी। एक दिन पाणची के गुहाण में कल्होड़ सांग, जानी चोर का सांग भरे पंडित लख्मीचंद जी। मोटा ताजा देखकर मांगेराम दरोगा बना दिया। अगले दिन गेहूं काटने पड़ गए। राह में खेत, जुणसे आवैं वे न्यू कहैं, दरोगा आज नहीं चालता सांग देखण। एक दो की टोली गई, जो भी आवै वो एक है, दरोगा आज तक गेहूं काटै, सांग देखण नहीं चालता। खर्र की थी उसकी घराली, वा बोली, तन्नै दरोगा क्यां तै कहैं? बोल्या, काटैं जा मन्नै ना कहंदे, तन्नै कहैं। के मन्नै क्यां तै कहैं? सब तन्नै कहैं। दरोगा बता। आड़ में दांती गेर दी। न्यू बोल्या, काट ले, काट ले, म्हारे गांव में जिसके पाछे गेहूं रह जा ना, उन्नै दरोगा कहा करैं। के देख के खड़े, हम पाछे क्यूकर रह रहे हैं? इतना गहरा कोना घालूं, इतना दरोगा ना बता लेगा। गेर आड़ में दांती और न्यू बोल्या, जा दरोगा ही बनेंगे। लख्मीचंद के सांग में आ रल्या। कैसे बोला? लख्मीचंद गुरु जी का मेरे सबतै बत्ती रंग चढ़, काले कमल लत्ते पहरे सबतै न्यारा रंग चढ़, जोर की हवा चलै जणू अंबर में पतंग चढ़, कर गुरुओं की सेवा मेरा गावण का सत्संग चढ़। ओ सांग देखण मेरे प्यार्यां की, सांग देखण मेरे प्यार्यां की, सारी टोली साथी। जगदीश कैसेट नरेला की तरफ से भाई जगदीश 200 रुपये और देते हैं, बार बार धन्यवाद दिया जाता है। ओए वा थी पिया, वा थी पिया, सासू तेरी तीर से कमठे आली, वा थी पिया, पीतस तेरी रेशमी दुपट्टे आळी, वा थी पिया साळ्यां तेरी जिकी चाल थी सपट्टे आळी, वा थी पिया तेरी छोटी साळी जो बात करे थी ठट्ठे आळी। वे मांगेराम लतर के लागे, मांगेराम लतर के लागे, जाणू टांगां बीच कमाई।